क्यूकर है? यो संसार काल का चारा छोड़े कोन्या चर्या करे। प्रेम भाव ईश्वर में राखे, वो भव सागर से तर्या करे। था सतयुग में हिरणाकुश जिने बैर हरि ते लाया था। दिन मरूं ना रात मरूं, यो योग कर्म से पाया था। खुद बेटे ने मारण चढ़ गया, ना दिल में घबराया था। हर ने मालूम पाटी नरसिंह रूप धार का आया था। वो खंभ पाड़ हिरणाकुश मार्या, न्यू घणी चढ़े तो गिरया करे। प्रेम भाव ईश्वर में राखे, भव सागर से तर्या करे। यो संसार काल का चारा छोड़े कोन्या चर्या करे। प्रेम भाव ईश्वर में राखे, भव सागर से तर्या करे। या तो होगी जी सतयुग की कली, इब द्वापर की, ना त्रेता की। हाँ। हाँ, था चार वेद का जाणनिया जब मोछ शीश पे छाई थी। श्री रामचंद्र ते बैर करया जब बन ते सीता ठाई थी। खुद भाई ने बहुत कही ना एक समझ में आई थी। 20 भुजा 10 शीश कटे वा लंका गर्द मिलाई थी। न्यायकारी के घर में न्याय से, जिसी करे उसी भरया करे। प्रेम भाव ईश्वर में राखे, भव सागर ते तर्या करे। फिर आ गया द्वापर। उग्रसेन के कंस हुआ जब सारे के तकरार हुई। 8 साल के ने युद्ध करया था, जोरासिंह की हार हुई। बाण देवकी दी गैर कैद में जो सर पे मौत सवार हुई। होते जा थे मार के रहता, वा न्यू करके लाचार हुई। अवतार ध्यार मारया कृष्ण ने, दुख अविनाशी हरया करे। प्रेम भाव ईश्वर में राखे, भव सागर से तर्या करे। इब आ गया जी कलयुग। राजगुरु सुखदेव भगत सिंह ना कलयुग में पाए सैं। लाखां के घर करे खाक में, ना दिल में घबराए सैं। कानूनी और सेनानी अंग्रेजी हिंद ते ताए सैं। अपने दिल में न्यू सोचूं सूं ठीक काफिये लाए सैं। रतन सिंह नई कविताई नए छंद बना के धरया करे। प्रेम भाव ईश्वर में राखे, भव सागर से तर्या करे। बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, हाँ जी। एक है जी, वो असल नकल से हुआ करे, न्यू दुनिया कहती आई। जिसी करेंगे उसी भरेंगे, ना करनी ठीक बुराई। एक पो कारण स्यार बावली फिरे भटकती सारे, तू पो गेरण की कोशिश में क्यों जीतती बाजी हारे। हर के दर्शन दूर नहीं जै सत के पासे डारे, चेत्या जा ले चेत बात दन घणे गोचरी जा रे। तज चोरी जारी झूठ कपट मत निंदा करे पराई, जिसी करेंगे उसी भरेंगे ना करनी ठीक बुराई। लोभ पाप में फंस के न क्यों करे ज्ञान का गारा, मात पिता सुत भाई समझ ले कोई नहीं से प्यारा। जगत सरा भटियारे की अड़े कोई आवे कोई जाया, पाछू ठगनी तृष्णा भटियारी ने लूट लिया जग सारा। तू ज्ञान का शस्त्र उठा लुटे मत माल जान के भाई। और जिसी करेंगे उसी भरेंगे ना करनी ठीक बुराई। यो जीव फंस्या माया के मां बिन समझे भरम हटे ना। तू करके खा और लेके दे कुछ इसमें धर्म घटे ना। बिना ज्ञान के ज्ञान बिना यो मन बदमाश डटे ना। ते धरती के तख्ते पे फिर ले गुरुआं बिन जाल कटे ना। या लख चौरासी सिद्ध कर ले ना भरनी पड़े तबाही। जिसी करेंगे उसी भरेंगे ना करनी ठीक बुराई। ये मूर्ख रहते खाली, संत तो सुपर भरे हुए सैं। देहधारी सबने दिखे जीते जी मरे हुए सैं। जिनने गुरुआं पे ज्ञान लिया खोट्यां ते खरे हुए सैं। गुरु राम प्रसाद के चरण दबा रतन सिंह हरे हुए सैं। कुछ गलती हो तो माफ करो, मैं जानू ना कविताई। जिसी करेंगे उसी भरेंगे, ना करनी ठीक बुराई। बहुत अच्छे। हाँ। एक अपना सुना दूं आपने? और? अच्छा। बखत के ऊपर बनाया है जी। या है देवकी के जतन बनाऊं मैं। ओ देवकी के जतन बनाऊं मैं। ओ बखत की तो अजब कहानी से, यो बखत घेर के गेर या दुनिया है कितनी स्याणी से। ओ बखत की अजब कहानी से। एक बखत में हरिश्चंद्र का मांग लिया राज सारा, अयोध्या तै काढ़ दिया, कर्जा भी बताया भारया, कर्जे नै ल्यावण नै साथ भेज दिया हलकारा, कर्जे नै ल्यावण नै साथ भेज दिया हलकारा। काशी में देने की वट्टी ना समझे मखौल राजा, हम तीनों ना मोल ले ले, पीटण लागे ढोल राजा। राणी लड़का ब्राह्मण ले गया, लिया भंगी ना मोल राजा। राणी लड़का ब्राह्मण ले गया, लिया भंगी ना मोल राजा। ओ रे कित राजा कित राणी सै, अर सत के कारण अमर आज हरिचंद की बाणी सै। ओ बखत की अजब कहाणी सै। फिर सत के ही कारण वा राजा से न्यारी पाटी राणी, सत के कारण ना धड़ा ठवाया, ठवाणे से नाटी राणी। उस दिन तै वा गाई जा सतवंती में छठी राणी, उस दिन तै वा गाई जा सतवंती में छठी राणी। घड़ा तो गया था फूट, कालिए के धोरै आया, घड़े के गुस्से में आ कालिए ने झाड़ू ठाया। मारण लग गया, बोल्या कोन्या, हाथ जोड़ सिर झुकाया। मारण लग गया, बोल्या कोन्या, हाथ जोड़ सिर झुकाया। ओ मार तेरी खाल यो डाणी सै, अरे अन्ने का घड़ा फोड़्या, तू कित का ल्याया पाणी सै। ओ बखत तेरी अजब कहाणी सै। फिर कालिए ने ड्यूटी बदली, शमशाने में जाया करिए, जो कोई मुर्दा फूकण आवे उस पर टैक्स उगाया करिए, चाहे घर का हो चाहे बाहर, बिल्कुल ना शर्माया करिए, चाहे घर का हो चाहे बाहर, बिल्कुल ना शर्माया करिए। सांप लड़्या रोहतास मर्या, वा शमशाना में राणी ले आई, कर का ना था पैसा पास, हरिश्चंद्र ने चिता बुझाई। आखर में राणी मारण में हाथ में कटारी ठाई, आखर में राणी मारण में हाथ में कटारी ठाई। ओ बात या बहुत पुराणी सै, अरे अटके मिल गया राज बखत की बात पहचाणी सै। ओ बखत तेरी अजब कहाणी सै। ये बात है, हरिश्चंद्र का इतिहास खत्म हो गया। तो फिर मैंने के भरया? और गाम बेरी, डाकखाना खास, पता दूं तमाम मेरा। हुकम सिंह का लड़का सूं मैं, धनराज सिंह सै नाम मेरा। पन्ना छाजन गुरु रतन सिंह, दादा नेकी राम मेरा। पन्ना छाजन गुरु रतन सिंह, दादा नेकी राम मेरा। एक बखत में पिता तै पहल्यां दादा जी का राज रह्या, छोड़ गए शरीर फेर पिता का घर का ताज रह्या। उनतै आगे ड्यूटी पकड़े हाजर धनराज रह्या, इनतै आगे ड्यूटी पकड़े हाजर धनराज रह्या। ओ या ड्यूटी मेरी छुट जाणी सै, अर एक न एक सौंप जा सब जाग बिराणी सै। ओ बखत तेरी अजब कहाणी सै। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। यो था जी। चलो, तड़के फिर और इतिहास कौन सा सुनाओगे? तड़के सत्यवान सावित्री शुरू करांगे फिर। दो तीन पार्ट बना लियो। हाँ, दो तीन बना लेंगे, ठीक है। हाँ। ठीक है जी। चलो।